गुड मॉर्निंग ओडिशा। आज नवेम्बर 20 तारिख बुधवार। चलतु आज सकाळ गुरुत्वपूर्ण खबर विषय जानिबा। ता पूर्व समस्ते चैनल को सब्सक्राइब करने सहित नोटिफिकेशन बेल को ऑल करी रखिबे एवं आपण केउ जिल्लारू हमर वीडियो देखुचंती आमको कमेंट माध्यम रे निहाती जणैबे। आजिर प्रथम खबर, आज बंद रहिबो समस्त स्कूल, ऑनलाइन रे चलिबो पाठपढ़ा। पिलांक पई खुशी खबर, आज बंद रहिबो समस्त स्कूल, ऑनलाइन रे पाठपढ़ा जारी रहिबो। दिल्ली रे वायु प्रदूषण को नहीं सोमवार सुप्रीमकोर्ट रे शुणाणी होईची। एही शुणाणी रे कोर्ट सरकार को कड़ा निंदा करिसंती। दिल्ली सरकार रविवार दिन नवम श्रेणी पर्यंत समस्त स्कूल को बंद करिबा एवं ऑनलाइन क्लास करिबा को निर्देश दैछंती एवं सरकार एकादश एवं द्वादश श्रेणी पिलामान को स्कूल जीवाको नहीं कौन प्रतिबंधक लगाई नांती। परवर्ती खबर, कैपिटल हॉस्पिटल डायलिसिस सीटिंग को 3 रु बढ़े 4 करा जिवो कहले भुवनेश्वर सांसद। परवर्ती खबर, जुक्त दी फॉर्म फिलअप अवधि वृद्धि कला सीएचसी। 20 रु 25 तारिख पर्यंत फाइन दे करि परिबे फॉर्म फिलअप। उभय एनरोलमेंट एवं एक्स रेगुलर पिला करि परिबे फॉर्म फिलअप। परवर्ती खबर, गोटे दिन बढ़िबो बालीयात्रा। नवेम्बर 18 रे बातिल होइतबा कार्यक्रम को आर्जेंट पाई प्रशासन नै पारे बड़ निष्पत्ति। परवर्ती खबर, आसंता नवेम्बर 26 तारिख में विधानसभा शीतकालीन अधिवेशन आरंभ होगाक जाउछि। एथिपई आसंता 25 तारिख में बाचस्पति सुरमा पाढ़ी अध्यक्षतार सर्वदलीय बैठक अनुष्ठित होगाक नहीं सूचना देते संसदीय व्यापार मंत्री मुकेश महालिंग। परवर्ती खबर, 25 रे बसिबो सर्वदलीय बैठक। शीतकालीन अधिवेशन पूर्व सर्वदलीय बैठक गृह सुपरिचालन नहीं बैठक में हेब आलोचना। एने आज सूचना देते संसदीय व्यापार मंत्री मुकेश महालिंग। परवर्ती खबर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एवं गृहमंत्री अमित शाह ओडिशा आसुचंती। पीएम मोदी एवं गृहमंत्री अमित शाह डीजीपी कॉन्फ्रेंस रे जोग देबे। नवेम्बर 29 तारिख में भुवनेश्वर में आयोजित हेब डीजीपी सम्मिलनी। एने सरकारी भाव में सूचना दियाजिबो बोली ओडिशा बीजेपी उपसभापति गोलक महापात्र कहिसंती। परवर्ती खबर, कमेंट्री बॉक्स रे नजर रे आसिबे पुजारा। दीर्घ दिन टेस्ट टीम रु ड्रप होइतबा पुजारा बॉर्डर गावस्कर ट्रॉफी रे भिन्न दायित्व निर्वाह करिवे। एथिरे पुजारा बेड नुए माइक सहित कमेंट्री बॉक्स रे नजर रे आसिबे। परवर्ती खबर, कमिबो प्रदूषण एणिकी धुआंहीन हेबो बस। धुआं बदल रे झरिबो पानी। तेणु यहाको रखिबा पई सरकार एबे इलेक्ट्रिक बस उपर गुरुत्व देउछंती। मोटर गाड़ी निर्गत होउतबा धुआं रोकिबाको सरकार विभिन्न पदक्षेप नउछंती। यारी भितरे ग्रीन हाइड्रोजन बस चलिबो बोली सूचना मिलिछि। फଳରେ गाड़ी धुआं बाहरिबा बदल रे झरिबो पानी। परवर्ती खबर, जेईई एडवांस 2025 परीक्षा नियम रे पुणी थरे परिवर्तन करा जायछि। परीक्षा रे हाजर हेबाको चेष्टा संख्या पुणी 2 को ह्रास पाइछि। संप्रति चेष्टा संख्या 2 रु 3 को वृद्धि करा जायतिला। वर्तमान नियम अनुसार जेईई मेन पास करितबा प्रार्थी माने केवल 2 थर जेईई एडवांस परीक्षा रे हाजर होई परिबे। परवर्ती खबर, आयुष्मान वयोबंधन योजना पंजीकृत अधिकारी संख्या 10 लाख टपिला। केंद्र सरकार पक्षरु देशर वरिष्ठ नागरिकों पई आरंभ होइतबा आयुष्मान वयोबंधन कार्ड रे पंजीकरण संख्या 10 लाख रु अधिक होइछि। ए संपर्क में स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय पक्षरु मिलितबा सूचना अनुसार पंजीकरण आरंभ होबार मात्र 3 सप्ताह रे एही सफलता देखिबाकू मिलिछि। परवर्ती खबर, बंगोपसागर रे आसुछि ଆଉ ଏକ ଲଘୁଚାପ। 21 तारिख सुधा सक्रिय हेब घूर्णिबल। 23 तारिख में नहीं पारे लघुचापर रूप। तेबे लघुचापर प्रभाव किभଳି रहब एजे स्पष्ट होइनि। एने पूर्वानुमान करिछि पाणीपाग विभाग। परवर्ती खबर, 23 रे मंत्रिमंडल और मंत्री परिषद बैठक। 2024-25 आर्थिक वर्षर प्रथम अतिरिक्त चिठा बजेट को आसंता 23 तारिख में मंजूरी मिलिबार संभावना रही। मुख्यमंत्री मोहन चरण माझी सिंगापुर गस्तर फेरिबा परे 23 तारिख अपराह्न राज्य मंत्रिमंडल और मंत्री परिषदर बैठक बसी अतिरिक्त चिठा बजेट को अनुमोदन मिलिबो बोली जणा पड़िछि। परवर्ती खबर, रविवार पश्चिमबंग मुर्शिदाबाद ठारे 2 गोष्ठी मध्य सांप्रदायिक दंगा संघटित हेबा परठारु स्थानीय अंचल में उत्तेजना लागि रही। परिस्थिति को दृष्टि रखी प्रशासन पक्षरु ए अंचल में कर्फ्यू लागू करा सह इंटरनेट सेवा को बंद कर दि जाइछि। सेहीपरि गतकाली सांप्रदायिक हिंसाकांड घटनारू पुलिस प्राय 15 जन को गिरफ्त करिछि। परवर्ती खबर, आगामी 4 दिन जाए जाड़े थरिब ओडिशा। कार्तिक पूर्णिमा ठारू राज्य में आरंभ हो जाइछि शीतर लहरी। कोहला पागरे देह थरुछि। सकाळ 8 जाए कोड़ी सांग को शीत जारी रहुछि। अनेक स्थान में तापमात्रा कमुवा बेले आगामी 4 दिन जाए एही लहरी जारी रहबा नै पाणीपाग विभाग पक्षरु पूर्वानुमान करा जायछि। परवर्ती खबर, धान किणा पूर्व मंत्री कृष्णचंद्र पात्रଙ୍କ बड़ बयान। सबु जगह मंडी सुरुखुरु चलिबो तार व्यवस्था सरकार करिसंती। जणे नोडाल ऑफिसर दायित्व रे रहिबे। 4-5टी मंडी को नै जणे सुपरवाइजर रहिबे। निज जिल्लापाल एहार तदारख करिवे। 2टी जिल्ला पई जणे जणे मंत्री को दायित्व दिया जायछि। चाषी खाता को सीधासलख टंका जेबानी मंत्री सूचना देइछंती।
परवर्ती खबर सरकार निर्देश क्रमे कोकसरार स्कूल जमी भंगागला बेआईन घर वर्ष वर्ष धनी सरकारी जमी को जबरदखल रखी स्कूल जमी रे घर कर रोते पूरा परिवार एवं से स्कूल को भांगी देइछि प्रशासन। परवर्ती खबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्राजिल रे G20 सम्मिलन रे जोग देछंती। रियो डी जेनेराल म्यूजियम ऑफ मॉडर्न आर्ट रे G20 सम्मिलन अनुष्ठित होईछि। एथिरे G20 सम्मिलन रे मोदी अमेरिका राष्ट्रपति जो बाइडेन एवं दक्षिण आफ्रिका राष्ट्रपति रामाफोसांक सह कथा होईछंती। परवर्ती खबर सोशल मीडिया कंपनी मेटा उपरे लगी 213.14 कोटी टंका फाइन। यही जरिमाना लगाई सीसीआई 2021 रे व्हाट्सएप गोपनीयता अद्यतन सहित अन्य व्यवसाय अभ्यास ग्रहण करने यह जरिमाना लागू कर प्रतियोगिता विरोधी आचरण निवृत्त होगा एवं बंद करने को सीसीआई मेटा को निर्देश देइछि। परवर्ती खबर बेंगालुरु टैक्स सम्मिलनी 27तम संस्करण उद्घाटन उत्सव में मुख्यमंत्री सिद्धरमैया एवं उपमुख्यमंत्री डीके शिवकुमार आईटीबीटी मंत्री प्रियंका खारके आज यही दिन जीसीसी नीति आरंभ करिसेंती। वैश्विक सम्मिलन में मंत्री माने निपुणा कर्णाटक योजना मध्य आरंभ करी शिल्प 1 लाख युवकों को तालीम देइचंती। परवर्ती खबर शिक्षा और अनुसंधान स्वार उपसभापति शाश्वती दास को फेमिना अचीव्स ईस्ट 2024 सम्मान रे सम्मानित कर जाइछि। परवर्ती खबर रूपा छाउणी हेब भंडार लोकनाथ मंदिर द्वार बड़देउल रत्न भंडार को जगरी प्रभु श्री भंडार लोकनाथ मंदिर द्वार रूपा छाउणी कर द्वार समेत भीतर खेलन और प्रभा मध्य रूपा छाउणी हेब एने श्रीमंदिर प्रशासन पदक्षेप आरंभ करिछि। परवर्ती खबर देशर राजधानी दिल्लीर अवस्था अत्यंत गंभीर होइछि। दिल्ली एवं आखपाख अंचल में वायु प्रदूषण अत्यंत विपज्जनक स्तर में पहुंची। अन्य पक्षे पाकिस्तान 2टी सहर लाहौर और मुल्तान रे वायु गुणवत्ता सूचकांक 200 अतिक्रम करिछि। एहाको दृष्टि रखी पाकिस्तान सरकार यह 2 सहर संपूर्ण लॉकडाउन लागू करिसेंती। परवर्ती खबर श्रीमंदिर जमी केलेंकारी घटनार तदंत आरंभ होइछि। श्रीमंदिर प्रशासन पक्षरु माटी तोटा मौजा जमी केलेंकारी घटनार तदंत आरंभ होइछि। तदंत संपर्क में पुरी जिलापाल सिद्धार्थ शंकर स्वाई सूचना देइछन्ति। अख्तियार किंबा कोठा निर्माण करिथिले उच्छेद कराजिबो। परवर्ती खबर तिरुपति मंदिर रे हिंदू कर्मचारी को निर्देश बीआरएस नियो नचेत बदली। आंध्र प्रदेश रे थिबा प्रसिद्ध तिरुपति बालाजी मंदिर रे थिबा हिंदू कर्मचारी एक निर्देशनामा होइछि। तांको सामना रे 2टी विकल्प रखा जाइछि। स्वेच्छाकृत अवसरणीय नचेत बदली कराजिबो। एपर निर्देश को नहीं एबे चर्चा जोर धरिछि। परवर्ती खबर कैपिटल हॉस्पिटल रे 40 को बढ़िबो आईसीयू बेड संख्या। कैपिटल हॉस्पिटल रोगी कल्याण समिति बैठक निष्पत्ति होइछि। एने समिति अध्यक्ष भुवनेश्वर सांसद अपराजिता षडंगी सूचना देइछन्ति। से कहिसन्ति एही हॉस्पिटल रे 16टी आईसीयू बेड अछि। खूब शीघ्र 40टी कराजिबो। परवर्ती खबर बुधवार ठारू बरगढ़ रे हेब धान किणा। सेहीपरि संबलपुर रे 21 तारिख धान किणा आरंभ हेब। मंडी रे दलाल प्रवेश रोकवाकू पुलिस पेट्रोलिंग करिबो। प्रति मंडी रे जणे लेखाएं सरकारी अधिकारी रहिबे। मेसिन रे धानर मान जांच हेब। एने राजस्व मंत्री सुरेश पूजारी सूचना देइछन्ति। परवर्ती खबर एणिकी गाँव नहीं फ्लाइट पर्यंत मिलिबो इंटरनेट सेवा। स्पेस एक्स लॉन्च कला GSAT-20 सैटेलाइट। आउ एक कमाल कला भारतीय महाकाश गवेषणा प्रतिष्ठान बा इसरो सोमवार विलंबित रात्रि रे इसरो GSAT-20 सैटेलाइट उत्क्षेपण करिछि। एलन मस्क कंपनी स्पेस एक्स फाल्कन 9 रॉकेट मंगलवार सकाळे फ्लोरिडार केप कानाभेराल रु इसरोर GSAT-20 संचार सैटेलाइट को सफलतार सहित उत्क्षेपण करिछि। परवर्ती खबर 2 कोटी टन सब्सिडी खाद्य बाट मरणा। वर्ष को भोत खाऊछि 69,000 कोटी। खाद्य निरापत्ता को सुनिश्चित करने सकाशे सरकार पक्षर साधारण बंटन व्यवस्था माध्यम देशर 81.4 कोटी लोकों को मागणा शस्य जोगाई दि जाउछि। तेबे द्रुत डिजिटालाइजेशन सत्वे पीडीएस रे एबे भी त्रुटि रहिछि, जहा फल राज्य कोषरु कोटी कोटी टंकार क्षति सहिबाकू पड़ुछि। परवर्ती खबर ग्रेडेड रेस्पॉन्स एक्शन प्लान अधीन रे स्टेज 4 प्रदूषण को कड़ाकड़ी लागू करबा पई तुरंत एक टीम गठन करबाकू सुप्रीम कोर्ट सरकार दिल्ली एनसीआर राज्य मानकू निर्देश दैछन्ति। एपरिक वायु गुणवत्ता सूचकांक AQR 450 रु तळकू खसिले उक्त कटकणा जारी रहिबो। निर्देशनामा अनुपालन संपर्क में सत्यपाठ जरिया जणाइबा पई खंडपीठ केंद्र और राज्य सरकार को निर्देश दैछन्ति। परवर्ती खबर कनिष्ठ मेधावृत्ति को नहीं नुआ खबर सामना को आसीछि। आवेदनर समय सीमा घोषणा करा जायछि। राज्य में द्वादश श्रेणी छात्र छात्री को कनिष्ठ मेधावृत्ति आवेदन प्रक्रिया आरंभ होइतिबा बेले नवेम्बर 30 शेष तारिख रहिछि। एने विद्यालय और गणशिक्षा विभाग पक्षरु चिठी करा जायछि। परवर्ती खबर राज्य में 70 लाख हिताधिकारी बाद पड़ी पारंती राशन कार्ड रो। नवेम्बर 30 रु राशन कार्ड पाई सरकार EKYC बाध्यतामूलक करितिबा बेले एथि पाई दिया जायतिबा अवधि शेष होबाकू जाउछि।
ଆଉ ହାତରେ 10 ଦିନ ଟାଇମ୍ ରହିଛି। ଏଯାଏଁ 70 ଲକ୍ଷ ପରି ହିତାଧିକାରୀ କରିନାହାନ୍ତି ଇକେୱାଇସି। ତେବେ ରାଜ୍ୟରେ ମାଗଣା ଚାଉଳ ପାଇଁ 3,36,35,918 ହିତାଧିକାରୀଙ୍କର ନାଁ ରହିଛି। ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟରୁ 2,67,00,000 ଇକେୱାଇସି କରିସାରିଛନ୍ତି। ଆଉ 69,49,000 ହିତାଧିକାରୀଙ୍କର ଇକେୱାଇସି ହୋଇନାହିଁ, ଅର୍ଥାତ୍ 70 ଲକ୍ଷ ପରି ହିତାଧିକାରୀ ଆଗକୁ ପାଇପାରିବେ ନାହିଁ ରାସନ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବଢ଼ିଲା ଡିଭିଜନ ଡକୁମେଣ୍ଟ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ଗ୍ରହଣ ସମୟସୀମା ଡିସେମ୍ବର 5କୁ ବୃଦ୍ଧି। ଆଜି ସୁଦ୍ଧା ଆସିଛି 15,000। ବିକଶିତ ଓଡ଼ିଶା 2036 ଏବଂ ବିକଶିତ ଭାରତ 2047 ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଥିବା ଭିଜନ ଡକୁମେଣ୍ଟ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ବର୍ଗର ଜନସାଧାରଣଙ୍କଠାରୁ ୱେବ୍ ପୋର୍ଟାଲ ଓ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍, ଇମେଲ୍ ଆଦି ଜରିଆରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଥିବା ମତାମତ ଓ ପ୍ରସ୍ତାବ ଗ୍ରହଣର ସମୟସୀମାକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅନୁମୋଦନ କ୍ରମେ ଆସନ୍ତା ଡିସେମ୍ବର 5 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଡିସେମ୍ବର 6 ତାରିଖରେ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା ରାଇରଙ୍ଗପୁର ଗସ୍ତରେ ଆସିବେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ। ନୂଆଦିଲ୍ଲୀରୁ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବିମାନ ଯୋଗେ ଆସି 3 ତାରିଖରେ ସେ ଭୁବନେଶ୍ୱର ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ବିମାନ ବନ୍ଦରରେ ଅବତରଣ କରିବେ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଓ ପୁରୀରେ ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ 3 ଦିନ ଧରି ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ ଯୋଗଦେବା ପରେ 6 ତାରିଖରେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ବିମାନ ବନ୍ଦରରୁ ବିମାନ ଯୋଗେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗରେ ଥିବା ପ୍ରତିରକ୍ଷା କୋଲେକୁଣ୍ଡା ବିମାନ ବନ୍ଦରରେ ପହଞ୍ଚିବେ। ତାପରେ ସେଠାରୁ ସେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ହେଲିକପ୍ଟର ଯୋଗେ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା କୁସୁମ ବ୍ଲକ ରଙ୍ଗାମାଟିଆ ଅସ୍ଥାୟୀ ହେଲିପ୍ୟାଡ୍ରେ ଅବତରଣ କରି ସଡ଼କ ପଥରେ ନିଜର ଜନ୍ମମାଟି ଉପରବେଡ଼ା ଗାଁକୁ ଯିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଭୁବନେଶ୍ୱର ଉନ୍ନୟନ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ପକ୍ଷରୁ 116ଟି ହିତାଧିକାରୀଙ୍କର ପରିବାରକୁ ଘର ଆବଣ୍ଟନ କରାଯାଇଛି। ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ନଗର ଉନ୍ନୟନ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର ଉପସ୍ଥିତିରେ ଟୋକନ ଦ୍ୱାରା ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଘର ବଣ୍ଟନ କରାଯାଇଛି। ତେବେ ବସ୍ତି ବାସିନ୍ଦାଙ୍କୁ ଅଗ୍ରାଧିକାର ଭିତ୍ତିରେ ବାସୋପଯୋଗୀ ଗୃହ ଆବଣ୍ଟନ କରାଯାଇଛି। ଏହି କ୍ରମରେ ଚନ୍ଦ୍ରଶେଖରପୁରର ମୌଜାରେ 20 ଏକର ପରିମିତ ଜାଗାରେ 26 ଗୃହ ନିର୍ମାଣ ଯୋଜନାରେ କରାଯାଇଥିବା ବେଳେ ସେଥିମଧ୍ୟରୁ 820 ଘର ନିର୍ମାଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସରିଛି। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 690ଟି ଘର ଆବଣ୍ଟନ ସରିଛି। ବାକି ଗୃହ ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମେ ଆବଣ୍ଟନ କରାଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମାଗଣାରେ କିଡନୀ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ରୋଗର ହେବ ଚିକିତ୍ସା କହିଲେ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନ। ସମ୍ବଲପୁର ରେଢ଼ାଖୋଲ ଉପଖଣ୍ଡ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ମଙ୍ଗଳବାର କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷାମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନଙ୍କ କରକମଳରେ ନିଃଶୁଳ୍କ ଡାୟାଲିସିସ୍ ସେବା ଶୁଭାରମ୍ଭ ହୋଇଯାଇଛି। ଏହି ଅବସରରେ ଗଣମାଧ୍ୟମକୁ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଇ ଶ୍ରୀ ପ୍ରଧାନ କହିଛନ୍ତି, ପୂର୍ବରୁ ଦେଶର ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟର ରାଜଧାନୀ ବା ବଡ଼ ସହରରେ ଡାୟାଲିସିସ୍ ସେଣ୍ଟର ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା। ମାନ୍ୟବର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ଦୂରଦୃଷ୍ଟି କାରଣରୁ ଓଡ଼ିଶା ସମେତ ସମଗ୍ର ଭାରତବର୍ଷରେ ସରକାରୀ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଡାୟାଲିସିସ୍ ସେଣ୍ଟର ଖୋଲାଯିବା ସହ ମାଗଣାରେ ଏହି ଚିକିତ୍ସା ସେବା ଯୋଗାଇ ଦେବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ କୃଷି ଓ କୃଷକ ସଶକ୍ତିକରଣ ବିଭାଗରେ ଅନେକ ପଦବୀ ପୂରଣ ହେବ। ଏନେଇ ଓଡ଼ିଶା କର୍ମଚାରୀ ଚୟନ ଆୟୋଗ ଓ ଏସ୍ଏସ୍ସି ପକ୍ଷରୁ ଏକ ବିଜ୍ଞପ୍ତି ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଏଥିରେ ମୋଟ 324 ଜଣ ମୃତ୍ତିକା ସଂରକ୍ଷଣ ସମ୍ପ୍ରସାରଣ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତାଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦିଆଯିବ। ନଭେମ୍ବର 27ରୁ ଏଥିପାଇଁ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହୋଇ ଡିସେମ୍ବର 26ରେ ସମାପ୍ତ ହେବ। ସେହିପରି ଅନଲାଇନ୍ ଆପ୍ଲିକେସନ ଫର୍ମ ସବମିଶନର ଅନ୍ତିମ ତାରିଖ ଡିସେମ୍ବର 29 ତାରିଖ ରହିଥିବା ବେଳେ ଫର୍ମ ସଂଶୋଧନ ଅନ୍ତିମ ତାରିଖ ଜାନୁଆରୀ 1 ତାରିଖ ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଜମି ବେଆଇନ ବିକ୍ରି ପ୍ରସଙ୍ଗ କଠୋର କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନିଆଯିବ କହିଲେ ଆଇନମନ୍ତ୍ରୀ ପୃଥ୍ୱୀରାଜ ହରିଚନ୍ଦନ। ଯଦି ଜମି ବେଆଇନ ଭାବେ ବିକ୍ରି ହୋଇଥିବ ତାହେଲେ କଠୋର କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନିଆଯିବ ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ତେବେ କ୍ରେତା ବିକ୍ରେତା ଓ ସବ୍ ରେଜିଷ୍ଟ୍ରାର ବିରୋଧରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ମନ୍ତ୍ରୀ ଆହୁରି ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି, ଯଦି ବେଆଇନ ବିକ୍ରି ହୋଇଥିବ ତାହେଲେ କାହାରିକୁ ମଧ୍ୟ ଛଡ଼ାଯିବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର କ୍ରିସିଲ ରିପୋର୍ଟ 2031 ସୁଦ୍ଧା $7 ଟ୍ରିଲିୟନ ଛୁଇଁବ ଜିଡିପି। ପୁଞ୍ଜି ହେବ ଖର୍ଚ୍ଚ, ଉତ୍ପାଦନ ବଢ଼ିବ। 2025ରୁ 2031 ଅବଧିରେ ଭାରତୀୟ ଅର୍ଥନୀତି ମଧ୍ୟମ ମିଆଦି ଭିତ୍ତିରେ 6.7% ହାରରେ ଅଭିବୃଦ୍ଧି କରିବ। ତେବେ 2031ରେ ଦେଶର ଜିଡିପି $7 ଟ୍ରିଲିୟନ ଛୁଇଁବ ବୋଲି ରେଟିଂ ଏଜେନ୍ସି କ୍ରିସିଲ ଏହାର ରିପୋର୍ଟରେ ପ୍ରକାଶ କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଗୋଟିଏ କାରଣରୁ ଭାଙ୍ଗିଯିବ ଟ୍ରମ୍ପ ଓ ଏଲନ୍ ମସ୍କଙ୍କ ସମ୍ପର୍କ, ଚେତାବନୀ ଦେଲେ ବିଶେଷଜ୍ଞ। ଟ୍ରମ୍ପ ପ୍ରଶାସନରେ ସରକାରୀ ଦକ୍ଷତା ବିଭାଗର ତଦାରଖ କରିବାକୁ ଏଲନ୍ ମସ୍କଙ୍କ ଚୟନ ଅନେକ ପ୍ରଶ୍ନ ସୃଷ୍ଟି କରିଛି। ତେବେ ଚୀନ ସହିତ ତାଙ୍କର ଗଭୀର ବାଣିଜ୍ୟିକ ସମ୍ପର୍କ ଏବଂ ଆମେରିକାର ବାଣିଜ୍ୟ ନୀତି ଉପରେ ତାଙ୍କର ମତ ତାଙ୍କୁ ଟ୍ରମ୍ପ ପ୍ରଶାସନ ସହିତ ସମ୍ଭାବ୍ୟ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱକୁ ଟାଣିପାରେ। ଟେସ୍ଲା ଏବଂ ସ୍ପେସ୍ଏକ୍ସ ପରି କମ୍ପାନୀର ମାଲିକ ଏଲନ୍ ମସ୍କ ଚୀନ ସହିତ ତାଙ୍କର ଦୃଢ଼ ବ୍ୟବସାୟିକ ସମ୍ପର୍କ ଏବଂ ଅର୍ଥନୈତିକ ଯୋଗୁଁ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ସଂରକ୍ଷଣବାଦୀ ଆଭିମୁଖ୍ୟର ବିବାଦ ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପ୍ରତିରକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଭାରତକୁ ଆଉ ଏକ ବଡ଼ ସଫଳତା। ଡିଆର୍ଡିଓ ରବିବାର ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମ ଦ୍ୱୀପରୁ ଦୂରଗାମୀ ହାଇପରସୋନିକ୍ ମିସାଇଲ୍ କରିଛି ସଫଳ ପରୀକ୍ଷଣ। ଏହି ମିସାଇଲ୍ର ଟେଷ୍ଟିଂ ଡିଆର୍ଡିଓ ଓ ସଶସ୍ତ୍ର ବଳର ବରିଷ୍ଠ ବୈଜ୍ଞାନିକଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଗତକାଲି ଓଡ଼ିଆ ସିନେମା ଜଗତର ବର୍ଷୀୟାନ କଳାକାରଙ୍କ
ତାଙ୍କୁ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇଛି। ରାଜ୍ୟ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ପୁରସ୍କାର ପ୍ରଦାନ ସମାରୋହରେ ଓଡ଼ିଆ ସିନେମା ନୂଆ ପରିଚୟ ଦେଇଥିବା କିମ୍ବଦନ୍ତୀଙ୍କୁ ମିଳିଛି ଉଚିତ ସମ୍ମାନ। ରାଜ୍ୟ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ପୁରସ୍କାର ପ୍ରଦାନରେ ଓଡ଼ିଆ ସିନେମାର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ହାସ୍ୟ ଅଭିନେତା ଜୟରାମ ସାମଲଙ୍କୁ ପୁରସ୍କୃତ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କାହାକୁ ମିଳିବ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା, କହିଥିଲେ ସରକାର। ସାମ୍ନାକୁ ଆସିଲା ରିଜେକ୍ସନ ଲିଷ୍ଟ। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାକୁ ନେଇ ବଡ଼ ଅପଡେଟ୍ ଆସିଛି। ଯେଉଁମାନଙ୍କର ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ ସମସ୍ୟା ରହିଛି ସେମାନଙ୍କର ଲିଷ୍ଟ ଜାରି କରିଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। କାହାର କେଉଁ ସମସ୍ୟା ରହିଛି ଏନେଇ PDF ଜରିଆରେ ସବିଶେଷ ବିବରଣୀ ଦିଆଯାଇଛି। ଯେଉଁମାନେ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ନ ଆସିବାରୁ ଚିନ୍ତାରେ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ ଏହି ତଥ୍ୟ ଜରିଆରେ ତ୍ରୁଟିକୁ ସୁଧାରି ପାରିବେ। ତେବେ ଆପଣ ଘରେ ବସି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତଥ୍ୟ ପାଇପାରିବେ। ପ୍ରଥମେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପୋର୍ଟାଲକୁ ଯାଆନ୍ତୁ। ଏହାପରେ ତଳକୁ ସ୍କ୍ରଲ୍ କରି ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ସଚଳ କିମ୍ବା ଅପଡେଟ୍ ଆବଶ୍ୟକ ତାଲିକାକୁ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ। ଏହାପରେ NPCI ରେଜଲ୍ଟ ତାଲିକା ଆସିଯିବ। ଏହି ଲିଷ୍ଟ ଦେଖିବା ପାଇଁ 3ଗୋଟି ବିବରଣୀ ଦେବାକୁ ହେବ। ଜିଲ୍ଲା, ବ୍ଲକ ଏବଂ ୱାର୍ଡ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବାକୁ ହେବ। ଏହାପରେ ଏଣ୍ଟର ଅପସନକୁ କ୍ଲିକ୍ କରିବା ପରେ NPCI ବିଫଳତା ତାଲିକା ଆସିଯିବ।